माँ, मैं न्यू कहूँ थी, अक देख सारा काम बढ़िया ढाल हो गया, है ना? हाँ, हाँ, सही हो गया। अर देख, न्यून तो वा मेरी बेबे सै तो बेबे माँ, चाहे हो सौतेली। अब मान्नै तो बेबे सै, अर ना मान्नै तो वा ए बात सै, उनके लक्षणां नै देखां हां ना, तो बेबे की भी लाख ना सै। कोई बात ना माँ, इब तो 16 दिन आ रहे हैं अपने, हैं? Our new कहूँ, देख वा भी सरकारी नौकरी लागी। अपणा भी आड़ै खुशी का ए माहौल है, ब्याह हो रहा घर में। हाँ। मेरा तो इसा जी करै है, उड़ै चाल के नै एक बार उसनै बधाई दे देवां अर अपणी या खुशखबरी भी उनकी गेल्यां बांट लेवां। हाथ जोड़ ले उनतै तो, सही पांडा छूट रह्या सै। मन नै मुँह मना करै पर इन्नै। ए माँ, न्यू कह्या करैं, अपणा मारै छाह में गेरै, अपणे मार के नै छाह में गेरया करैं, अपणे सैं वे आखर में, तो और कौण सै अपणा कहण नै, न्यू बता। उनका बळ नी टूट्या सै, छोरी इस बहम ना खो जाइए। अर ऊँ देख, मैं नाटती नहीं, कहवैगी तो चाल पड़ूंगी। तो मन्नै के दिक्कत है? देख, उस दिन तेरी ए बात माननी सै मन्नै। गलती तो मेरी भी थी किते ना किते, ये वो कदे मन्नै बाप समझ्या ए कोनी, हैं? हमेशा तू तड़ाक करके ना उसतै बात करया करती, अर फेर भी उसनै तो भतेरी कोशिश करी। छोटी सी ए नै लेके आई थी तू मन्नै, कोड तै कोड कर दी, पढ़ाणा लिखाणा सब के मैं तै दिया, मेरे तै के कोनी दिया, न्यू बता दे। बेटी। हैं? तू पीसे ल्या ल्या के कड़ तै दिया करती, जब वो मेरा बाबू पीसे दिया करता था ना, जद तो मेरे तै देती होगी तू। एक काम तो बढ़िया करके दिखाया, फिर उसनै भेदभाव राख्या। अगर वो भेदभाव नहीं राखता ना, तो हमनै के भूंडा लागै था वो। तो माँ, एक बात बता, देख, भीतरली आत्मा तै बताइए, यो भेदभाव तन्नै कोनी करया, मन्नै कोन्या करया? आए। तेरे भी किते ना किते न्यू रही होगी ना, देख, मेरी जामी होड़ तै या ए सै। इब जब उसनै या बात कर ली, तो उसकी के गलती थी? ले बेबे, कसूर पर मैं ठहरा दी। तू नहीं ठहराई माँ, मैं न्यू कहूँ, अक तू न्यू कह ना कि उसकी गलती है, तो गलती किते ना किते अपणी भी है, न्यू कह्या करैं, ताली एक हाथ तै कोनी बाज्या करै माँ। तेरा नरम सुभा था, उसका था गरम। वा बात गैल पटापट, पटापट। माँ, बराबर की टक्कर लिया करती, किते कोनी, मैं तो दबी उनतै। बाकी मैं न्यू कहूँ, पाछली बातां तो माटी गेर, आगे देख तू। गेर दी माटी, कह दी ना। फिर भी माँ पुलिस में लाग रही है, न्यू नी बेरा कै ढाल के काम कढवाणे पड़ जा। काम आ जावेगी। हाँ, इब भी मुट्ठी में रखेंगे तो अपणे ही काम आओगी। क्यों बिगाड़ के चालां आपां? ना, ठीक है। मान गई ना या बात तो? मान गई। हाँ, तो ठीक सै, तो फिर चाल, तेरे बटेऊ नै भी कह दूँ मैं, वो भी कई बार पूछ लिया उसनै भी, थारा परिवार कित सै और कड़ै सै, गेल्यां ले चालांगे। सारे चालांगे। ठीक सै, मैं उन्नै कहूँ हूँ, तू उठ ले, हैं? ठीक। सुणो के? बुला ले, कहो तो छोरी ठीक सै, ले चाल के ना उनतै भी बोलां बतलावांगे अर छोरी नै भी बधाई दे आवांगे, ले पुलिस में लाग गई सै। ए, आ जा तक, आ जा तक। एक बात बता। हाँ? तन्नै बताई भी नहीं कदी भई या तेरी बहन पुलिस में लाग गई। आज बता दी ना। आ जाओ फटाफट। क्या हो गया? हैं? क्या हो गया? हैं? कुछ नहीं, हिचकी लगी। पाणी ल्याऊं फिर? पानी ले, मेरी बात सुन। हाँ। ये पहली बार घर आए हैं और मन्नै दिक्कत होगी, के सोचेंगे। और एक दूसरी बात, मिठाई भी तो नहीं ले आए ना? हाँ, मिठाई तो भूल गए माँ। मैं मिठाई लेके आऊँ। ठीक है, तू चल, इतने बात कर। जल्दी आ जाइए। हाँ, ठीक है। बाबू। सुणो सो के? ठीक सै के बाबू? हाँ, ठीक हूँ। राम राम बाबू। इबे भी मुँह सुझा रहा है, देख ले। सिर पै हाथ तो धर दे अपनी बेटी के। ए, ना बेटी, तेरे ते के मुँह सुझाऊंगा मैं। राम राम पति देव। डट जा तू, छोड़ दे इन ड्राम्यां ने, ये अच्छे कोन्या घणे ड्रामे, रहण दे। इबे भी थारी बाबू वाए कुत्ता बिल्ली आली। ए बेटी, तेरे ते के द्वेष है, मन्नै कुछ भी कोन्या, ना पहल्यां था ना आज सै। बाकी इसके नाम का कदे लिकड़ै कोन्या। जो रांड अपने खसम की नहीं होती ना, वा किस्से की नहीं हो सकती कदे भी। माए, बोल पड़ै ना ढंग सिर तू भी। के बोल पड़ूं? देख, तेरे बिना अर मन्नै अपनी बेटी ब्याह दी ना, अर मैं तो तन्नै, हाँ, या ए बतावण आई सूं। अक तेरे बाप नै जाके नै या सूचना दे आवां। तो थोड़े आराम तै, थोड़े प्यार तै ही बता। बढ़िया ढाल बताई तू, बताण ना आई, मन्नै कुरेदण आई है, बताण ना आई तू, समझ गई? अर मेरे बिना, जै मैं तन्नै वे किल्ले ना दे के आता, तेरी इच्छा अनुसार दिए, हैं? अर मेरी जगह कोई और होता ना, या छोरी समझदार सै, पढ़ी लिखी सै, कोर्टां में घसीट दे। अर मन्नै जिस तरह तन्नै कही, मन्नै न्यू सोची, अरे आधे मेरी एक बेटी के हो गए, आधे दूसरी नै दे दे। तेरी इच्छा अनुसार दिए, मन्नै ट्यूबवेल आले चाहिए, ट्यूबवेल आले दिए। आज है ना दूसरे में भी ट्यूबवेल। चल ठीक सै, आपने बढ़िया ए काम करया। मैं अपना सरामती कोन्या, बस थोड़ा हा भेदभाव ना। तू तो सरा सकती ए नहीं, सराणा तो तेरी काली जीभ सै, कदे सीख्या ए कोन्या। ओहो, थारी तो वाही शुरू होगी। माँ नू ना थोड़ी। बाबू, देख, हम तो न्यू ए बताण ती आए थे अक तेरी बड्डी छोरी का तो ब्याह हो गया अर छोटी ती बधाई देण आए थे। सुण्या बाबू, गुंजन पुलिस में लाग गई। हाँ बेटी, गुंजन अच्छी ढाल पढ़ा लिखा के पुलिस में भी लगवा दी और उसका भी ब्याह कर दिया मन्ने। ब्याह कर दिया? हाँ। सच्ची है बाबू? और? तो ठीक सै, दोनों ठिकाणे की होगी। हाँ, ठीक है बेटी, परमात्मा तन्ने सुखी राखे, तेरी जोड़ी बनाए राखे भगवान। सै कित गुंजन है? गुंजन बेटी अपने थाने में जा रही थी। ये गाड़ी आगी गुंजन की है ना? हाँ। जय हिंद। कौन? मैं ऑटो ड्राइवर, ऑटो ड्राइवर। चल खड़ा। या आ गई। पुलिस की ड्रेस में देखे सुथरी लागे है। हेलो गुंजन। राम राम दीदी। राम राम मेरी बेबे। ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। और आप ठीक हो? मैं जमा ठीक सूं। बहुत बहुत बधाई हो तेरी नौकरी खातर अर तेरे ब्याह खातर। बता दी बाबू ने? और? गुंजन। राम राम। ठीक है बेटा, राम राम। गुंजन, बेटी, ब्याह तो जीजी का भी हो गया। सच्ची, मेरा भी ब्याह हो गया, पर एक बात सै गुंजन, ब्याह बेशक तो हो गया हो तेरा, पर जो मेरा हस्बैंड है ना, तेरे हस्बैंड तै लाख गुणा सुथरा पाओगा। क्यों, पुलिस में लाग होड़ा का, सरकारी नौकरी आले के ना इसे आदमी मिल्या करे, मोटे, गंजे, नुए। मान जा। मजाक करूँ मैं तो। एक बात बताऊं दीदी, आप अपनी आदत तै बाज नहीं आए कदे भी। मैं तो सोची भाई, मेरी भाण इतने दिनां मेरे ते मिलण आई है, तो खुश होगी दिल ते, पर आपकी खुशी का ठिकाणा तो कुछ और ही है। ना, ना, तू तो बुरा मान गई बावली बेबे, मजाक के करूँ थी। और बाकी रही बात मेरे हस्बैंड की, तो तेरा जीजा ना लाखां में एक सै। जब ताईं मैं सरकारी नौकरी नहीं लागी ना, इतना उसने ब्याह नहीं करया। है ना बाबू? बेटी, इसकी सगाई तो मैंने बचपन में कर दी थी। अरे, इंतजार करते रहे, देख ले कौन 27-28 साल बाट देखे, अर इसते 1.5 साल बड्डा है। तो फिर ब्याह तो करणा ही था, सरकारी नौकरी की न्यूए लाग जा सै, मेरी बेबे लागी सरकारी नौकरी। ए न्यू बताओ, न्यूए खड़े खड़े रखोगे कि मैं चाय पाणी भी बणावां, आपां भीतर चालां? हाय। हाँ बेटी, चल। हाँ, हाँ। आ जा। बाबू, पर एक बात सै देख, हाँ। तेरी दोनों छोरी तो इब घर बार की हो जाएंगी, तम दोनों ने रहणा है, रल मिल के न रहियो, आड़ै हम रोज की रोज सड़क जवान ती ना आवां। ना बेटा, के रह जाएंगे, मन्ने ट्रैक्टर गेल ट्रैक्टर रहना सै, ई ताई बणा बणाया बढ़िया घर दे रख्या सै या अपने सै। कट्ठे कोन्या रहो तम। अच्छा दीदी, एक बात बताओ। हाँ। आपके हस्बैंड के करें? मेरे हस्बैंड, वो ठेकेदार हैं बहुत बड़े। अच्छा। हाँ। कॉन्ग्रेचुलेशन। ए बेटी, ये बात तो फिर बाद में भी हो जाएंगी। चलो घरां, आ जाओ। हाँ, आ जा माँ। पानी पियो। अरे यार, बाल बाल बच गया। यार, गुंजन भी अठी टाइम पे आ गई। यार, ये तो दोनों बाहर लिकड़ गई। बुरा फंस गया यार। के करेगा सरवण? एक गुंजन और एक वा शांति। हे भगवान, तू ए बचा ले। के करूं, तंग आ लिया मैं तो इस जिंदगी ते। बापू ते सारी बात करनी पड़ेगी। बापू। हाँ बेटा। के चिंता सी में हो रहा है? किमे कोई दिक्कत है के? और चिंता तो सै भाई। के बापू? तन्ने तो बेरा नहीं, राणा पे 5 लाख रुपये लिए थे, 3 साल हो गए। अच्छा। और बेटा, वो 5 लाख रुपये आज भी तकाजा आया था उसका। और बापू? ये मैं न्यू कह रहा हूँ, खेती बाड़ी का ब्योंत किसा है जो भाई बेच बेच के दे। बापू, इबाल तो खेती बाड़ी शुरू करी है, वो पकेगी, बिकेगी, फेर ही किमे कुछ सोचा जा सके। और तन्ने आज तक क्यों नहीं बताई बापू मेरे ते भाई 5 लाख रुपये तन्ने कर्जा देना है किसी का? अरे मैं क्यों सोच कर बताता नहीं, तू स्याणा हो गया, तेरे तो बताना पड़ेगा भाई। अब तो जिब्बे तो कह रहा हूँ, अभी तक क्यों नहीं बताई? तू बालक ने के बताऊँ था मैं, और तू के करा था बालक में? तू कर्जे में बैठा बता, तो मन्ने तो पता होना चाहिए ना बापू। कोई बात नहीं, मैं बात कर लूँगा। राणे के ही है ना? हाँ। कितने हैं? 5 लाख। 3 साल हो गए? 3 साल हो गए बेटा। और ब्याज के है? ब्याज तो देख लो, लाओगा भाई जी, रुपया 2 रुपया तो लावेगा, बैंक का ब्याज तो लावेगा रे। इब रुपया लाएगा कि 2 रुपये, कितने में बात हो रही है? भाई, बात तो मेरी पूरी तो हुई नहीं थी। उस टाइम तो मैं तका जिम दिया था। अच्छा। तो फिर उन्होंने बोला, "भाई, अपना आदमी है, कोई बात नहीं, ठीक ला लेंगे कुछ खुली।" अच्छा, चलो कोई नहीं, कर लेंगे बात फिर। हैं? कोई ठीक है, बाकी और तू ठीक है ना? ठीक तो, हाँ, ठीक हूँ बापू। कोई दिक्कत तो नहीं? ना, कोई दिक्कत नहीं। बस ये अभी तो मैं सोच रहा हूँ। कोई नहीं, कोई दिक्कत कोनी। ठीक है बेटा। ठीक है बापू। ठीक, कर ले काम। ठीक है, बारिश भी घणी हो रही है तमने। हाँ, खेत में जा। आया ही हूँ अब। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, चाय चू पी ले। हाँ, ठीक। अच्छा बेटा। आ गए? सॉरी। सॉरी? यार, मैं तन्नै टाइम नहीं दे पा रही, और ऊपर तो अपनी नई नई शादी हुई है, पर तू टेंशन मत ना लेवे। मन्नै ऑफिस में ना छुट्टी की एप्लीकेशन लगा दी है। इब आप और मैं घूमने जाएंगे शिमला, और वो भी ठंडी ठंडी वादियों में। पसंद है ना आपको? हाँ। बोलते क्यों नहीं? हाँ, हाँ, पसंद है, पसंद है, पसंद है। पर मैं एक बात कहूँ था, वो मन्नै नी 10-15 दिन खातर बाहर जाणा। बस वही बताऊँ था तेरे ते कि मैं 10-15 दिन के बाद ही प्लान कर लें तो। के बात है? दूसरी जगह ब्याह कर लिया के तन्नै? हाँ? नहीं, ऐसी तो कोई बात नहीं। तो फिर के बात है? ना, कुछ नहीं, ऐसी कोई बात ही नहीं। मैं तो मजाक करूँ। मैं तेरी फिरकी लेती रहूँ और तू मेरी फिरकियाँ मारता रहे। तो जब आप मजाक करो ना, मेरी तो जान ही लिकड़ जाए। पुलिस वाली है ना, तो वो एक ही तो जान है, अर या जान ना मेरी है। हाँ। मेरी मुट्ठी में बंद है। मैं पता नहीं किस किस की मुट्ठी में बंद हूँ। के मतलब? मेरा मतलब है, वैसे ही बस, जान का के पता किसके हाथ में। कोई पता थोड़ी हो, ऐसी बात तो है नहीं। हाँ, तो मैं गुंजन कह दे हैं मन्नै। और जब मैं अपने हाथ में कोई केस लिया करूँ ना, तो उस केस नै बिना फ्री करे मैं जाण नहीं दिया करूँ, जब तक उसकी तहकीकात नहीं करती। पूरी कार्रवाई बैठा के ना, फिर छुट्टी करा करूँ। और यो ही मेरा नेचर है। मैं अपनी जिंदगी में ना तो झूठ पसंद करती और ना धोखा। और मन्नै उम्मीद है कि आप ऐसे कोई काम नहीं करोगे, है ना? हाँ, तो मैं वही पूछूँ था बस। पूछो। मैं 10-15 दिन खातर काम के सिलसिले में जाना है बाहर। कहाँ जा रहे हो बेबी? जमीन ठेके पे ले रखी, तन्नै बेरा तो है सारी बातां का। यार बाबू, तेरी लुगाई सरकारी नौकरी पे है और तू काचे घाट। वो तो बात ठीक है, पर आज इंसान नै अपना कर्म भी करना चाहिए, है ना? मन्नै भी तो मेरे को, मन्नै बेरा है, भगवान ने मेरे तै सोच समझ के पति दिया है, जो ना किसे कानी आँख ठा के देखता, जो सिर्फ मेरा है और मेरी मांग का सिंदूर है। और पतिव्रता ऊपर तै, काम करे है, कोई ऐब नहीं, कोई नशा नहीं। मैं बाबू का एहसान क्यूकर तारूं मैं? अगर मैं खुद भी ढूंढती ना दिवाले कने, तब भी मन्नै इसा पति नहीं मिलता जिसा तू है। आज आप कुछ ज्यादा नहीं पर रोमांटिक हो रहे हो, है नहीं? क्यों? देख, आप, हाँ। रोमांटिक होना नहीं चाहिए? हाँ, होना तो चाहिए, पर आप काम पे ते आई हो, थक के आई हो, है नहीं? है कि नहीं? कपड़े कहाँ मेरे? कपड़े अलमारी में ही है, जहाँ रखो। निकाल दो ना प्लीज। अच्छा, बैठो, मैं ठीक है बेबी। और हाँ, वो हाँ। मेरी सिस्टर है रीना। रीना? हाँ। अच्छा। उसके यहाँ हमें खाने पे जाना है। अच्छा, खाने पे जाना। कद? 25 तारीख को। कौन सी तारीख को? 25 अगस्त। अच्छा, मेरी बात सुनो, 25 तारीख में तो नहीं जा सकते। क्यों? अरे, बहुत जरूरी काम है, मैंने बताया तो, 10-15 दिन खातर जाना है, और इसके बीच में 25 तारीख पड़ रही है। देख, अगर तन्नै जाना है तो तू इकल्ली चली जाइए, आपां फिर कदी चले जाएंगे, हैं? चल ठीक सै, मैं नाट जाऊँ उसनै। जब तू ही नहीं जाओगा तो फिर मेरा किस फायदा जाने का? अब वो तेरी मर्जी है, देख, मैं तन्नै नाटदा नहीं, तन्नै अपनी बाहण के यहाँ जाना है तो तू चली जा, अगर मन्नै ले जाएगी तो। कोई बात नहीं, आप जब आ जाओगे, जब हम साथ में जावांगे। अच्छा। ठीक है? जाओ, कपड़े ले आओ फटाफट। आ गए आप? हाँ, आ गया। कित चले गए थे? कितनी बार तक बाट देख के उल्टे घर नै आ गए हम, आप नहीं आए पर। एक बात बता, तन्नै आए तो पाणी तो पूछा नहीं यार, सिर पर चढ़ गई तू। तो बाहर तै आए हो तो पी के आए होगे पाणी पुणी तो। बाहर के पाणी की पता, घर में आया करै, पाणी दिया करै। तो जो मैं पूछण लाग रही हूँ, सवाल का भी जवाब देना है। उड़ै आपनै चाह भी मिले, पाणी भी मिले, दाऊं खातिरदारी भी होवै, हैं, पूरा बेगन रोटी भी मिले। तन्नै पता मेरा कितनी बुरी हालत हो गई थी वहाँ, हिचकियाँ लग गई थी मेरे। तो घर नै छोड़ के भाज्या करें के? घर आले दूर रह्या करें जब तबीयत खराब होवै। मन्नै नू सोची यार, तू पहली बार अपनी बाहण के घर गई, वहाँ कोई दिक्कत हो जाएगी, परेशानी हो जाएगी, के कहेंगी? यहाँ की परेशानी हो जाती? परेशानी या हो जाती, तू उससे मिलण गई थी कि मेरे चक्कर में पड़ जाती थोड़ा। तो एक बात बता, जब आपकी गेल्या किमे दिक्कत हो जाती बाहर, मेरे इतनी सोच हो रही, मैं फोन पे फोन करण लाग रही, फोन भी कोनी उठाए आपने। वा बोली, एक बार मेरी बात तो करवा दो, मखा ले फोन मिला के नै दूँ। वीडियो कॉल मन्नै करी, सिंपल कॉल मन्नै करी, एक भी फोन नहीं उठाया आपने। तो तेरी बहन और तेरा डैडी कोई शिकायत कर रहे थे क्या? शिकायत तो करेंगे ना, न्यू तो कहेंगे भी अकेले अकेले आगे, बटेऊ नै गेल्या कोनी लेके आए। फिर झूठ बोलना पड़ेगा, और के नू कहती, गेट ती आया था, उल्टा ही भाज गया। तन्नै के कही फिर? न्यू ही कही उसनै, आज जरूरी काम था, फेर किबे मिल लेगा। और फेर किबे तै याद आई, मखा तम आइयो घर आई म्हारै, उड़ै मिलांगा, तम ना गए। गुंजन आओगे ना, गुंजन का ब्याह कर दिया बाबू नै। अच्छा। और के, अरे होड़ लाग रही थी म्हारी तो, मैं बोली, तेरा जीजा घणा सुथरा है, वा नू कह ना, मेरा आला आदमी घणा सुथरा है। मखा कोई बात ना बेबे, 25 तारीख नै आवेंगे वे, मखा उस दिन बेरा लग जाएगा कौन से आदमी सुथरा है। कद नै आवेंगे? 25 तारीख नै। इस 25 नै? हाँ, क्या हो गया? कुछ भी नहीं। तेरे हाथ पां से क्यां तै फूल रहे? नहीं, वैसे ही भाई अचानक पता लगा। फिर तो तबीयत खराब नहीं हुआ है? ना, ना, ठीक है, देख, कोई दिक्कत नहीं। तो वे आवेंगे 25 तारीख नै, उस दिन दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। घणा तो मन्नै न्यू बुलाया है, होड़ ला रही मेरी गेल्या, बता कोई बात हुई? न्यू जीतण दूं मैं किसी चीज में उसनै? आदमी तो मखा मेरा ही सुथरा है। हाँ, तन्नै मेरी इज्जत बनाई फिर मैं। और के, पूरे म्हारे नू सट्टे पेले पूरे बड़े बड़े कती। हाँ, अपने जैसे पेले होंगे। और जेन्युइन, जेन्युइन। हाँ। हाँ, जेन्युइन। हाँ। है ना? और? और क्या, मैं कोई झूठी बात थोड़ी कहूँ। तो सही है। अरे मैं नू कहूँ, 25 तारीख नै घरां ही रहना है, सारी तैयारी करवानी है। दो तीन ढाल की मिठाई वगैरह ले आइयो। अच्छा। और दाऊं खातिरदारी करांगे, कोई कमी नहीं रहनी चाहिए। अपने काम को पहले कैंसिल कर दिए। अच्छा जी। देख, ये काम ना गलत टाइमिंग पर तेरे ये जो काम आवे है ना, इन्हें बांस राखी हूँ मैं। ला यार, ला, काट दिया, बस। काट दिया। खुश? कम तै कम नू कह दिया कर, नहीं, मेरा ब्याह हो रहा है भाई, नू कोडे वो फोन मत करया करो कि मेरा मैं कड़ा अपनी लुगाई धोरै बैठा हूँ, प्यार के दो मीठे बोल बोलता हूँ, और उस टाइम पे तुम डिस्टर्ब कर दो मन्नै। अरे, काम वाले के फोन आवें। हाँ, तो काम वाले तै ये कहा करूँ मैं, नाट जाया कर, एक टाइम धर दे, अगर इतने बजे तै इतने बजे तक कॉल करया करो, घर आ जाने के बाद कोई कॉल नहीं। ओके, हम समझ गए, आगे से हम ऐसा ही करेंगे। हाँ, आप खुश? ये बता, चाय पियोगा, पानी पियोगा, नींबू पानी ले आऊं बना के, शिकंजी ले आऊं बना के, के पियोगे? हाँ, शाबाश, आज तो कुछ ज्यादा ही मेहरबानी हो रही है। मेहरबानी नहीं हो रही है ना, चौड़ी हो रही हूँ मैं। न्यू मेरा आदमी सुथरा, मेरा आदमी हट्टा कट्टा है, जोड़ी कती नू लागे है सीताराम वर्गी। तन्नै उसका हस्बैंड देखा है? ना, वा नू बोली फोटो वाटो भी कोना मेरे धोरै। फिर मैं नू बोली, मखा छोड़, उस दिन आओगा ना, उस दिन देख लूंगी। और जो उसका हस्बैंड मेरे तै अच्छा सोहना सुनखा पाया फिर? वो उस खातर होगा ना, मेरे खातर तो तू ही है, सो के है। ठीक है, ठीक है, चलो ठीक है। अच्छा, बना ले फिर कुछ। हाँ, पानी ले आऊँ, ठीक सै। एक बात तो है लोग, कुर्ता बहुत सुथरा लगे तेरे ऊपर। यू कुर्ता? और कति एक नंबर का लगे, देखा ये। हाँ, देख। ठीक। यो कड़ तै लिया? कड़ तै के, बाजार में तै ल्यूंगा और कड़ तै ल्यूंगा। इसे रंग पहरा कर, तेरे पे बहुत सूट करे है। हाँ? और भी सुथरा लगे तू इनमें। अच्छा। 25 तारीख नै। अरे यार, ये नई मुसीबत हो रहेगी यार। चलो भाई, देखेंगे। खैर, उसते तो नाट कै आया हूँ मैं, वा कोनी आवे। 25 तारीख नै अड़ै डटी है। गुंजन जी। आप? के बात, थकावट हो रही? हाँ, नाइट ड्यूटी थी ना। ये तो बात है। बोलो। थोड़ा सा अपनी सेहत का भी ख्याल रख लिया करो। काम जरूरी है, क्योंकि मेरे बाबू का सपना था मैं पुलिस में लागूं। लाग तो गई, तो भी निभाऊंगी भी दिल ते, क्योंकि या जिम्मेदारी बहुत बड़ी है। सही बात है जी। मैं एक बात कहूँ था आपसे। बोलो। मैं आपसे एक बात करना चाह रहा हूँ। हाँ, बताओ। मैं शादी के बारे में बात करना चाहूँ। शादी के बारे में? हाँ, शादी के बारे में। मैं समझ गया आपकी बात। मेरे मन की बात आप समझ गए? हाँ, तेरे दिल में के चाल रहा है, मैं तेरी सारी जानू हूँ, क्योंकि मैं पुलिस आली बाद में हूँ और पहला तेरी घर आली हूँ। जो मैंने एप्लीकेशन दे रखी ना छुट्टी की, हाँ। वो अब डन हो चुकी है, छुट्टी मिल गई मन्ने। ये मैं अपने सारे अरमान पूरे करूंगी। और मैंने आप तै 25 तारीख की नहीं कही थी, सिस्टर के पास जाना है। उड़े भी चलेंगे, इसमें आपकी कोई आर्ग्यूमेंट्स नहीं चलेगी। बस। देख, देख, मेरी बात सुन। मैं कहना तो के चाह रहा था, तू मेरी एक बात सुन। 25 तारीख ना आपां नहीं जा सकते। क्यों नहीं जा सकते? नुकसान हो जाएगा। होण दे नुकसान। नहीं। रुपये कमावां आपां परिवार खातर, हाँ, तो मन्ने कोई चिंता नहीं है। रुपये की बात नहीं है। बाबा, आप मानते क्यों नहीं हो? नहीं, आप भी मान ले करो मेरी बात तो, सुनो। जिद बहुत कर रहे हो आप। देखो मेरी बात, ये पुलिस का रोब मेरे पे चलाने लग गया। न्यू ही तो मैं डरूं था पहले फिर। Sorry, sorry. अच्छा, फिर मेरी बात सुनो। देखो, फसल कटन लग रही है, वो फसल भी तो ठाणी है, है ना? बरसात का मौसम है, फसल खराब होगी तो? कोई बात ना, मन्ने बाबू। तो हम बाद में चले जाएंगे ना, तेरी सिस्टर तो वहीं है ना, कहीं गई तो नहीं? और फिर तन्ने वादा भी करया था, भाई हम बाद में ही चले जाएंगे, करया था नहीं? हम अभी जाएंगे। नहीं, मान लिया करो बात। जाना पड़ेगा। मान लिया करो। मैंने वो मान लिया करो बात। मेरी नहीं बात मानने की? ठीक। ठीक है ना? अगर तन्ने जाना तो चली जाइए, मैं नहीं जा सकता अभी। ठीक है बाबा। तो बाद में चलेंगे आपां दोनों, ठीक है? अब स्माइल कर दे। और चाय बना दिए कप। और हस्बैंड काम कर सकते जब वाइफ बाहर काम करे। थक गई मैं। तो इसका मतलब मन्ने बावर्ची की नौकरी भी करनी पड़ेगी अपने ही घर में, हैं? नहीं, मैं ऐसी बात नहीं है। अरे भाई, आप देश की सेवा करते हो तो हम आपकी सेवा कर देंगे। Thank you. चीनी तेज कर दियो। पागल है। ए भगवान, के करूं? फंस गया। बापू ते बताऊं, बापू नहीं सुनता। गुंजन ते बताऊं, गुंजन नहीं सुनती। रीना ते बताऊं, रीना नहीं सुनने खातर तैयार। ये दो दो घर वाले के चक्कर में मेरी इसी तैसी होगी। हे भगवान, बचा ले मन्ने। हे कृष्ण भगवान, मन्ने भी शक्ति दे दे कुछ, कोई ऐसी तरकीब बता, मेरी जान बच जाए इनते। मैं बहुत तंग हो लिया हूँ महाराज, बहुत तंग हो लिया हूँ मैं। माँ, बस पहुंचण आली है गुंजन, 15 एक मिनट में आंदी होगी। वो कोनी आंदी। कोनी आंदी? तू ही तो कही थी वो कोनी आंदी। मन्ने कब कही है? मन्ने तो न्यू कही 15 मिनट में पहुंच जाएगी। ओ, मन्ने गलतफहमी लग गई होगी। हाँ। मन्ने न्यू सुना भाई वो नहीं आती। आवे है, 15 मिनट में पहुंच जाएगी। बात हुई है के? और? अच्छा। मैं न्यू कह रही थी श्रवण जी। हाँ माँ जी। इब इसा है, दुनिया भौंकै है, उसनै भौंकण दे, और आप उरे रहण लाग जाओ। किसी बोली बात करण लाग रही है माँ, उरे रहण जाओ, मतलब घर जमाई राख ले तू ही ना। तो इसमें बोली बात वाली की बात है भाई? यो मेरा घर नहीं है? घर तो है, वा बात मैं मान गया आपकी, लेकिन घर जमाई रहना ना शोभा वाली बात कोनी। आज ते, मेरी बात सुन, आज ते पहले शोभा वाली बात थी? जी माँ चाहवे तो तन्ने के दिक्कत है इस बात में? आज ते पहले तो मतलब बात या भी ना थी ना, इब न्यू देख म्हारी फैमिली एक दूसरे ते मिल गई, हैं, मेरा भी ब्याह हो गया, मेरी बेबे का भी ब्याह हो गया, वा अपने घरां चली जाएगी, मैं अपने घरां चली जाऊंगी, अड़े माँ अर बापू दोनों जने रवांगे ठाठ ते। मेरी बात सुन तू, जिसका बेटा नहीं सै तो वा बेटी रहवेगी ना माँ के धोरै, और फिर बेटी रहवेगी तो जमाई भी रहेगा। किसी बुरी बात करण लग रहा हो, अपनी कसम भूल गया के तू? कसम की बात सुन, मन्ने तेरी कसम याद आ, जब तू कहती मैं अपनी माँ ते दूर नहीं रह सकती, आज किस तरह दूर रह लेगी तू अपनी माँ ये तो ते? लागदी आई रीति रिवाज। अच्छा। बेटी के किसे की करा रही है? हैं? तेरे चक्कर में उनने अपने घर वाले तै लड़ाई बजाई, बेरा है तन्ने इस बात का? तो मिलवा भी तो दिए मन्ने दोनों जने इबे। फिर तू दूर क्यां तै करे उसने? दूर थोड़ी करूँ माँ, मैं मिलती फिरती तो रहूंगी, आंदी जांदी रहूंगी, पर नू बता, सासरे का तो एक अलग ए रंग चाव है। देखी, मैं आड़े गल में चुन्नी ले बैठी हूँ, सासरे में हूँ तो ये देख न्यू पाऊँ है। मेरे भी तो किमे शौक है माँ, अरमान है, मन्ने भी तो पूरे करने हैं ना। तेरे अरमान है, तेरे शौक मेरी जान ले लेंगे। हैं? हैं? किमे कहो थे? नहीं, कुछ नहीं। मैं तो न्यू कहता, जिस तरह माँ ने ठीक लगा, कर लेंगे। आजकल ना तू भीतरे भीतर बहुत घणा बोलण लग गया है। आप पे किटमिट किटमिट कर जा है। नहीं, ऐसा कुछ नहीं, तन्ने बहम हो रहा है। यो सही कह है। तेरा बाप की देखे क्यूकर गठासी बदलती आवे थी। माँ। बुढ़ापा मार देगा। ब्याह मन्ने तेरा ही सहारा है, तू रह रह। ब्याह मेरा होया सै, फैसला मैं लूंगी। ठीक सै, तन्ने ब्याह दी थी आधी, इब ठीक सै, भगवान के नाम ले और अपने दोनों धणी बीर आराम ते रहो। इस बुढ़ापे में ना तम दोनों जने रहो आड़े मौज से। मन्ने लागे बेबे अर जीजा आगे, आज लेके आओगे। आ जाओ ना। बेबे क्यूकर आएगी? बेबे तो आ ही नहीं सकती। आ गई? हाँ रीनू। आ जा। मेरी बाट में लागे। हाँ। राम राम। मेरा साहब आ गया भाई। राम राम। राम राम बेटा, ठीक है ना? हाँ, बहुत। चाल इब ले चाल इसने। ए, अकेले अकेले कित हो है? जीजा ने तो तार ल्याऊं। तेरा जीजा कोनी आया? हैं? हाँ। क्यों? उसने कुछ काम हो गया। या कोई बात हुई गुंजन, काम हो गया? कह देती, काम जरूरी है के? साली जरूरी कोनी? पूरे सारे सवाल ले लिए। चल बिठा, चाय तो पानी, माँ, दूध। मन्ने दोनों का प्रोग्राम कर रखा था, आजा। गलत बात है इसकी ये। कोई बात ना, फिर मैं आ गई। तू आ गई, तू तो देख रखी थी, देखना तो जीजा था ना। या दिखाना ना चाहती हो अपना बटेऊ ने। मन्ने भी न्यूए लागे है माँ। माँ, इसी बात कोनी, वो बहुत बिजी रहे हैं। और मन्ने तो उनतै कही थी, एक आधी बार काम नहीं छोड़ दिया करो, परिवार भी तो जरूरी है। और के, बहुत घणा जरूरी है, बता। कह देवे तेरी साली बाट देखे है, आपे ना भाजा भाजा आवे। फेर ले आइए। माँ, मन्ने तो ऐसा लगे है, जीजी को बहुत घणी खुशी हो रही थी कि मैं अपने जीजा ने देखूंगी, पर इब सारे अरमान टूट गए। मन्ने भतेरी कही उनतै। कोई ना, इसका बटेऊ ने देख लिए बेटा। हाँ, मैं तो जीजा तै मिली ही नहीं, कित सै? इब तो आड़े नहीं छोड़ के गए थे। ये बाथरूम में गया होगा। अच्छा, अच्छा। हाँ, कोई बात ना। बाथरूम में जा रहे हो। आज तो मैं जीजा ने देख कर रहूंगी, ब्याह में भी नहीं आ पाई। हाँ, न्यूए मेरी इच्छा थी, पर तू कड़े पूरी करे है। ओह, कोई बात ना, मैं भी मिलवा दूंगी। पहले तू जीजा तै मिलवा। मिलवा दूंगी। कित सै जीजा? जीजा! माँ, जा देख के ल्या, चाल लिया जा गुंजन तै। कदे वो मिठाई का डिब्बा लेण गया हो। रुक जा, मैं ले आऊँ देख कर। मैं ले आऊँ, तू बैठ तो, हैं? हाँ, हाँ। और बेटी, न्यू बता, तेरी ड्यूटी कती दाऊ चल रही है? हाँ माँ, बस परेशान हो जाऊँ, ड्यूटी दूर दे रखी है। बड़ी खुशी होई तेरी नौकरी लागण की। सच्ची बूझे ना, उस दिन तो मन्ने पूरे 20 डिब्बे बंटवाए सै, और आज तेरी खातर स्पेशल मंगवाया सै। चलो बढ़िया माँ। ले माँ, तन्ने पका देगी तन्ने बात बात में। अरे, इतना खर्चा करने की जरूरत है? खर्चा के, पहली बार आई है, वो भी मेरा ब्याह हो रहा है, मुंह तो मीठा करेगी। हाँ, हाँ। ले ले माँ चा। वो दिखा तो कोनी किते तेरा बटेऊ। ये मेरा बटेऊ के सै, मेरा जमाई सै, तू सुर सीख ले बोलण का। तेरी छोरी का तो बटेऊ सै। ले चा ले ले। ले। या सीळी होगी चा। कित गए? सुनो के? सुनो के? सुनो। एक बार देख के भीतर ने के करे सै। तम चा पियो, मैं आऊँ देख कर। हाँ। जल्दी आइए। हाँ, हाँ, जीजा की बाट देखूं मैं। चा तो सही है ना बेटा? हाँ माँ, एक मिनट। फोन आ गया बेटा, ये भी इसे टाइम पर फोन आ। सुना है के? हाँ। सुना है? हाँ। लिकड़ ले बाहर, एक जोटा हो गया तने। अरे यार, तू प्राइवेट काम तो कर लेंदे। तू खोल गेट ने। तू मान ले, मैं क्या पता कौन सी परिस्थिति में बैठा हूँ अंदर। तू अपनी परिस्थितियां ठीक कर कर बाहर आ जा तावळा। हाँ। कैसे, के बिजली पड़ गई? मेरी बेबे आ रही है, एक जोटा हो गया, पूछण लाग रही है, जीजा कड़ै है, जीजा कड़ै है, तावळा। अरे तू, मैं आ जाऊंगा ना थोड़ी मैं इनको, मैं तोड़ दूं गेट ने, खोल, खोल दे ना, मैं तोड़ूंगी बे, बता दी है। अरे रुक जा ना यार, प्राइवेट काम कर रहा हूँ यार कुछ। तेरे प्राइवेट काम खत्म होंगे कि नहीं? तू खोल इन्हें। ओहो। खोल ताला। अच्छा, आऊँ 5 मिनट में, 5 5 मिनट हो रही हूँ ना, टाइम कोनी इतना, ताला खोल दे। हे भगवान। खोल। हाँ, चल। यार, तू समझा कर बात यार। लुगाई छोरी तै डरण की तो कह रखी है तेरे ती, पर इतना थोड़ी, एक मेरी बेबे तै डरे जा तू। मैं डर नहीं रहा हूँ मैं तो यार, प्राइवेट काम तो कर रहा हूँ, तू ओके, जाए पाछे कर लिए, कर लिया ना, चल। कमाल कर रही है भाई तू भी यार। कमाल वाली कौन सी बात? हाँ, तू चल, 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 मैं आऊँ, चल। अच्छा, चल तो सही। कड़ै? गुंजन कड़ै गई? बेटी, फोन आ गया उसका, और वो सैट देसी गई सै, न्यू बोली, माँ, इमरजेंसी बात सै, मन्नै जाणा पड़ेगा। या किसी इमरजेंसी, बता। ले, बेबे आ रही है, बेबे आ रही है, जीजा आ रहे। कड़ै है तेरी बेबे, कड़ै है तेरा जीजे? तेरा भी यो ना, यो प्राइवेट काम गलत टाइम पे हो है। बड़ गया तू बाथरूम में, एक जोटा हो गया तेरा लिकड़े देना है। नेचुरल कॉल है, कदी भी आ सके, किसी के भी आ सके यार। आ सके है। ना बेटा, आया था सच्ची ए फोन, मैं झूठ ना ए माँ, यो फोन की ना कह रहा, तेरे ना समझ में आवे। ए, मेरी कोई गलती है क्या इसमें? तेरे कहते आ गया कि नहीं आ गया मैं? वेलकम करण ती ना गेट पर खड़े पाणा चाहिए था, और तू बड़ गया बाथरूम का में, हैं? तेरे तो वो काम हो रहा है, जणू बेबे के नाम पे मरोड़ी है, लाग गयो तेरे। ए, बटेऊ सै, इतनी ठाडू ना बोल्या कर। बोलने लग रही है। तो इसकी गलती कोन्या? इन्हें नू नहीं बेरा था, मेरे जीजा ना, मेरी बेबे ना आणा है, यो बाट में देखे है, ये काम इसके आगे पाछे कोनी हो सके थे। पूरा चौक में बैठे सां, गली में आमते जामते सुनेंगे, अब छोरी की को ठाडी बोलण लाग रही सै। सुनेंगे। भीतर ना बैठ के ना सारे उल्टे काम तेरे। ये मेरा क्या कसूर है इसमें, वो चली गई तो बता। कसूर? बस बेटा, मैं छोरी ने धमकाण लाग रही। तू देख तो माँ किस तरह बोलण लग रही है। ठीक बोलूं, ठीक बोलण लाग रही हूँ मैं। अच्छा, ठीक सै? ठीक। ना मैं उसके ने देख पाई, ना वो मेरे आदमी ने देख पाई। कोई बात नहीं, तो उसमें भी मेरी गलती है। मीठा खाओ, मीठा बोलो। मन्ने ना खाणा मीठा मीठा। नहीं खाना तो हम अपनी सासू को खुआ देंगे। ना, पहले छोरी ने खुआऊंगी, ले। बैग पैक कर ले, चालण की तैयारी कर। कड़ै? थारे घरां। म्हारे घरां? हाँ, तो कै दिन ती घर जमाई बन कर रहोगा अड़ै? कि आज फिर वही राग ठा लिया माँ ने, देख। आज तो नहीं जांदी, फिर तैयारी त्योरी तो करनी पड़ेंगी। ये तू कर लिए, रुक जा। मेरी भी तबीयत खराब चल रही है, पासुआं में दर्द, गोड्या में दर्द, ये सर की नस पाटण में हो रही। के कह था? लड्डू कह रहा हूँ बड़ा। देख ले माँ, यो किमे किमे कह जा है। माँ, मैंने कहा बड़ा मीठा लड्डू है, बता इसमें। तो लड्डू नमकीन होया करे, मीठे होया करे। तो कह दिए, बुरा क्या कर दिया क्या कुछ? ए बेटी, मजाक करा सही है। तो मुंह पर क्यों ना करे मजाक? दाएं बाएं बोल रहे हो। खा के देख, मजा आएगा। ले। ये तो इसकी सांस ऊपर के ऊपर और नीचे के नीचे रह रही थी। खा ले। लुगाई छोरे के नाम पर, मन्ने कोनी खाणा। इसकी बेटा, इब तो, इब ना मना या। अच्छा। कलाकंद ले, ये इसकी फेवरेट चीज है। हाँ। हाँ। एक बात है, गुस्से में घणी बढ़िया लगा तू। फोन दे मेरा, मैं गुंजन तै बात करनी है। दिए, पीछे पड़ा होगा मैं इसका। ए ले, कर ले। क्या है ना? हेलो, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ठांदी है कोना, वो तो फोन है। क्या हो गया? कुछ नहीं, मैं इब आया, माँ, कोई जरूरी काम है क्या? और मैं फिर आऊँ, हैं? कोई काम हो गया बेटा? नहीं, कुछ नहीं, कोई ऐसी बात ही नहीं है, कोई काम है क्या इमरजेंसी, बस, ठीक है, बाद में बोलूँ। तू भी जा। मैं कड़े जाऊं, मन्ने बेरा सै कित गया सै। इन्हें में इमरजेंसी काम आ गया, वा भी बिना बताए चली गई। मेरे तो समझ ना आ रही के बात हो रही है। प्यार तै बोल्या कर बेटा। प्यार तै बोलण का टाइम पे प्यार तै ही बोल लूँ माँ, ठीक सै, टाइम ना था प्यार तै बोलण का। के समझाऊं? बाबू। हाँ बेटी। या चोट किस तरह लगी? अरे, मैं तो निकल जाया करूँ ना घूमने। अंधेरे में बारिश हो रही थी, एक मोटरसाइकिल वाला मार गया। उन्हें दिखाई कोन देता, क्योंकि दीदे फूट रहे थे। के बता? कौन सर? बेरा कौन था, अंधेरे में मन्ने तो दिख्या नहीं। बाइक का नंबर याद हो? एक की तो नंबर देखूं था मैं भी। हाँ। अच्छा बेटी, तू ठीक है ना? हाँ बाबू, मैं तो ठीक हूँ। बैठ चल, बैठ। हेलो। बाबू। हाँ भाई। के बात? हेलो। बस, बस। अरे तड़के घूमण जाया करूँ ना। हाँ। एक मोटरसाइकिल वाला भगा गया। ओहो। अरे। अरे यो। अरे हॉस्पिटल में कौन ले गया तन्ने? कोई नहीं ले गया, तू आड़े पड़ा हूँ भाई। वो पट्टी पुट्टी तो हो रही है। आड़े आया था एक यो बराबर वाला डॉक्टर। अच्छा, यू बुलाया था। हाँ। सुनो, वो बाबू का ना रीना ने बेरा पाट गया, तो आप बेरा लेण खातर आ है। रीना? मेरी सिस्टर। मैं बोल नहीं रही थी 25 तारीख को मिलवाऊंगी। हाँ। वो वाली। हाँ। अब क्या होया तेरे? पानी लेके आऊंगी। तेरा क्या है भाई? हाँ, पानी ले, पानी। ओ, ओके। अरे तेरा क्या होया? बाबू, जब कोई टेंशन ना हो नी, हाँ। तो मेरे हिचकियाँ शुरू हो जा। अब भाई मेरी ये टेंशन मान रहा होगा। हाँ, तेरी टेंशन है मन्ने। अच्छा। टेंशन तो पता नहीं क्या बाबू। कोई बात ना बेटा, ठीक हो जा। हाँ, हाँ। मैं भी ठीक हो जाऊंगा। चल, तन्ने डॉक्टर का वहाँ हॉस्पिटल में लेकर चलो। लो, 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 डॉक्टर तो बुलवा दिया मैंने। आड़े आवे, बताओ। बाबू तो है ही बीमार, गैल तू और हो जा। मेरी बात सुन। बस भाई, तू चिंता ना करे घणी, टेंशन ना ले। कोई नहीं, आराम कर। बात सुन, तेरी बेबे आण लग रही है। हाँ। तो एक काम कर, मैं बापू की दवाई दुवाई लेके आऊँ और मलहम पट्टी लेके आऊँ, तू यहीं रहिए। और तेरी भाण भी आण लग रही है ना। तो कित जाओ हो? अरे दवाई ले आऊँ बाबू का हाल तो और देख वो तो ले। बाद में ले आइयो आप। कितने दिन हो गए उसने मिली ने? ये तो बेचारी टाइम काट के मुसीबत ताण लाग रही है। तो मेरे ते मिलन थोड़ी आ रही, बापू ते मिलन आ रही है यार। मेरा मतलब बाबू का बेरा भी ले जाएगी और आप ते मिल जाएगी। मैंने उसते कही थी घरां कि मैं तेरे जीजा ते मिलवाऊंगी। तो मेरे ते मिलने का के शौक चढ़ रहा था मेरा, मतलब समझ नहीं आंदी। के मतलब? मतलब कुछ नहीं है, देख बापू की हालत ज्यादा खराब हो रही है इस टाइम, बापू पर ध्यान देना जरूरी है। हाँ। ठीक है ना? है ना बापू? देखिए किस तरह तड़फन लग रहा। दर्द घणा भाई। बाबा, मन्ने ड्यूटी पे जाना है। कमाल कर रही यार तू, तन्ने ड्यूटी ज्यादा प्यारी है कि मेरे बापू ज्यादा प्यारे है? हाँ। समझ नहीं सकती। यार, अर्जेंट कॉल। शर्म कर ले तो, अर्जेंट कॉल आएगी कवा। बापू का ध्यान रख। और सुन, तेरी बाहण आण लग रही, उसका ध्यान तू रख। फिर ये कौन सी लैंग्वेज है बात करने की? तू मानती नहीं यार, समझे कर बात। हाँ, बाबू के तू समझ जा बस, मन्ने जल्दी है। हाँ। बापू, मैं भी आया। अरे तू क्यों कुर्ता काढ़ रहे हो? अब बाबा इसमें गर्मी लगा है, दूसरा पहरूं मैं। अच्छा, तावड़ा आइए भाई। आया बस। मैं कॉल कर लूँ बापू। अच्छा बेटा। ड्यूटी। आप फोन करके कह दे तू। हेलो, अरे मेरी जगह ना सोनिया को भेज दो, थोड़ी इमरजेंसी होगी। क्यों भाई, मेरे घर में इमरजेंसी नहीं हो सकती? मेरे ससुर जी को चोट लग गई। ठीक है, तुम बोल दो फिर। That's clear. काट दे फोन। ठीक है, मैं जाऊँ, हैं? जाओ। गुंजन, नमस्ते अंकल। हाँ, नमस्ते बेटा। ठीक सो? हाँ, ठीक सै बेटा। चोट तो घणी लागी, कड़े ठीक सो? कित मरवा ली बुढ़ापा में चोट। राम राम जी। आ जाओ जी, राम राम। माँ, बस था कोई निर्भाग। गाड़ी ले तो ले, हम स्पीड में भजाओगे, नू तो देखना सड़क कोई आदमी भी चल रहा है, ले ठोक दी। आ जा, बैठ जा। आ जाओ बेटा। तो अंकल थोड़ा ध्यान रखा करो, उम्र भी हो रही है। आए, ध्यान के करे रे, मैं तो ध्यान रख रहा, अगला रख रहा। तो घर भतेरा बड्डा पड़्या है, अपनी छत छुत पे घूम लिया करो, बता। ये तो है गुरु, मेरी शुरू की आदत है बेटा यार। कोई ना। चौधरी, ये रोड कोनी रह रे, ये जीटी रोड हो रे सैं, दुनिया न्यू जा सै खखाट्या तै। ना, बात तो ठीक करे हो आप। और अंकल, कुल्ली काली ना टूटी बुढ़ापे में ना, तो मुश्किल हो जाए कत्ती कसूती। के मेरा बेबे टूटी। मैं तो कहूँ हूँ, रीना की, ले पकड़ फोन तेरा। ओ, जीजा ना दिखता। जीजा, मैंने बताई थी ना कि मेरी जीजी आने लग रही है, तो थारी खुशी में मिठाई और समोसे लेने गए हैं। अच्छा है, समोसे समासे तो मिठाई थोड़ा मंगवाए ना राखी थे, तू भी भाज का आई। कोई बात ना, जब तू खर्चा ठा सकै, तेरी बेबे नहीं ठा सकती? हाँ। तेरी बेबे तो कमा हो, नौकरी पे लाग रही है। खर्चा तो ठा सकै है। बाबू, इसने तो भी मिठाई का, चीनी चीज का। किसका? गुंजन। या जी थारी संबेटी। यो कुर्ता किसका है? ये कुर्ता तेरे जीजा का है। सुंदर है ना? मैं खुद पसंद करके लेके आई थी। कंपनी का है। ना, वा बात कोनी। तो? तेरे ले जीजा का भी सेम इसा ए कुर्ता है, है ना माँ? बावली तो ना होगी। ये संसार में सही हो रंग अर यो लत्ता, कंपनी पागल होगी के? इस कंपनी का कपड़ा बेरा है, एक बारी जो लिकड़्या हो ना, तो सारे पागल हो ज्या, उसे लेण लाग ज्या सैं। हाँ जीजी, तू बेफालतू में टेंशन ले रही है। आपां कितनी बार एक से सूट पहरे आपां ने, पहरे ना? हाँ। दुनिया में सात आदमी हमशक्ल होवैं हैं, तो कपड़े तो दुनिया कितने पहरण लाग रही है। ना, रंग भी वो है और डिजाइन भी सेम वो है, चिकन का कुर्ता वो। बेटी, इसाए में तो लोग जम्पर समान लागे कुर्ते, इसाए में सूट चाले थे, वे सितारयां आले। शायद मैं कुछ घणा सोचण लाग रही हूँ। देख, चाय बना लो। मौसा की पूछण आए थे हम भी, इन्हें छोड़ के ना। हाँ, लिया जा तू। आए, किमे हो गया? किमे ना अंकल, किमे ना, मैं तो वो एक कुर्ता टंग रहा था मेरे जीजा का, काम्बण लाग गया। हाँ। हाँ, मखा। वो इसे पहरा करे। हाँ। मैं वो बनवा, आजा माँ, गुंजन गेल्यां लाग के मैं चाय पाणी का करवा द्यां। हाँ। आप ती भी हल्दी गेर के दूध ल्या द्यां। हाँ। ल्या दे बेटा। हाँ, न्यू आराम होगा। हाँ, ठीक, ठीक सै। हाँ जी। भगवान का घर तै आया सै। और? इतनी चोट में और तू बच गया। मेरे ना थारे बरगे भागां तै चौधरण बच गए। चौधरी, हाँ। इन बेटियां के भागां तै। हाँ, बिल्कुल, हैं? बिल्कुल। ठीक सै जी। हाँ, राम राम। अच्छा जी, राम राम। शाम के का बारिश का मौसम हो रहा है, बादल ऊपर चढ़ आया। अरे बिल्ले, न्यू बता, चाय पीवेगा, पाणी मंगाऊं? अरे चाह नै तो छोड़ मान, न्यू बता, अपणा 20 साल का भाईचारा है। हाँ। 20 साल तै थारी जमीन ठेके पे मैं लिया करता। बिल्कुल लिया करता। अर इबकै जमीन तन्नै किसे और तै दे दी, तै जमीन की तो छोड़, छोरी भी ठेके पे दे दी। मान, बिल्ला बिना सबूत बात नहीं करया करता। यो देख सबूत। तो भाई, मेरा जमाई छोटी छोरी ब्याह राखी है, तो बड्डी गैल इस हालत में क्यूकर भाई? इस बात की तह तक तो जाणा पड़ेगा। तो धोखा करया है मेरी गैल, बहुत बड़ा धोखा करया इनने तो। हैं? मतलब इतना बड़ा धोखा दिया तन्नै मेरे ती। पहलड़ी रात मन्नै तेरे तै या बात कह दी थी अक म्हारे बीच में कोई तीसरा नहीं आणा चाहिए, अर तन्नै मेरी ए बाण पाई। इतने दिन तो धोखा देण लाग रहा था मन्नै। बेटा, बहुत घुन्ना लिकड़्या, छळक्या कान काट गया। बोलण नै कुछ है कोनी। बोला कित तै? मन्नै के कही थी कि मन्नै धोखा पसंद नहीं है। तन्नै तो मैं बीच चौराहे पे खड़ा करके गोली मारूंगी, क्योंकि मेरी जिंदगी में हमेशा धोखे होते आए हैं। पहले मेरे बाप की गैला, इब मेरी गैला। तू चाहवै के है? और तू इसा करे क्यों? देख क्यूकर गूंगा गुड़ खा रहा है इब। मैं गूंगी का गुड़ नहीं खा रहा, मैं इज्जत कर रहा हूँ इनकी। इज्जत? हाँ, मैं इज्जत करी है तन्नै म्हारी। या इज्जत करी है? एक बात बता मन्नै। अरे तन्नै मेरी जिंदगी खराब कर दी, मेरी दोनों छोरी तन्नै और कोई नहीं पाई रे। बाबू, मैंने जिंदगी खराब नहीं करी, मेरी तो बात सुन ले। के सुनेंगे तेरी? मेरी बात सुन, मैंने तेरे ते कही थी कि तू मेरे गेला ब्याह कर, कही थी, याद कर। तन्नै तो कुल्हड़ी में गुड़ फोड़या सै। माँ, मैं नाटू था कि नहीं नाटू था? अच्छा। मेरे बाप ने ना कर रखी है। क्यों बापू? तो मेरे ते नाटे था नहीं कि मैं मांगलिक हूँ? हाँ, नाटे। मैंने ब्याह नहीं कर, मैंने कही थी नहीं कि मैं मांगलिक हूँ? कही थी, पर ब्याह भी तो तन्ने करे था, कोर्ट मैरिज में जाके साइन भी तो तन्ने करे थे। तो थमने मेरे पर दबाव डाला था, जिब ही तो करे थे। ये तन्ने नू कहे, कुएं पड़ जा, कुएं पड़ जाएगा तू। ये तो नू कहे, गू खा ले, गू खा लेगा। तेरे मुंह में जबान नहीं थी। बड़े बैठे हैं, तमीज करके बोल ले। तमीज my foot. Police आली होगी इसका, ये ए, मतलब बैठ जा बेटी, चढ़ेगी। बैठ जा। बैठ जा बेटी, बैठ जा, बैठ जा। मैंने तेरे ते ब्याह नहीं करया। बैठ जा बेटी। ए, यो तो डूब गया, थम भी क्यों डूबो सो? तेरा बाप जो फैसला करेगा, इसकी बात पर चल लो इब। फैसले की बात नहीं है बाबू, मेरी एक बात सुन बाबू, तू भी सुन। थमने म्हारा बचपन में ब्याह करया था, मन्नै पता था इस बात का? बोलो, देओ जवाब। ना, बेरा नहीं था भाई। अरे जिस दिन मैं इसका गेला मेरा रिश्ता तय करे, मैं बार बार कह रहा था, "बापू मेरी बात सुन ले, मेरी बात सुन ले।" आपने मेरी बात सुनी? नहीं सुनी। मैं वही बात बताण आ रहा कि इसके गेल मेरा ब्याह हो और लिया। हमने के बेरा था, तू और जुल्म करेगा। अरे पाले, तन्ने न्यू तो बेरा था ना कि बचपन में इनका रिश्ता कर रखा है। हाँ, बेरा था। अरे फिर तन्ने छोरे ते बताई क्यों ना? मैं पहले तेरे ते मुंह माथा फूकूं था, रे ये काम हो जा सै, आजकल बालकां का ना बेरा पाटता। अरे तन्ने मेरी एक नहीं मानी। अरे मैं यारी दोस्ती के बोझ तले दब्या रहा, तन्ने मेरी बालकां की जिंदगी खराब कर दी। भाई, जितना दुख है ना, उतना ही मन्ने भी। बस, ये तो मान, कोई बात नहीं। दुख अंकल आपने गलत है। जब अपने बच्चे का ब्याह करण चाले ना उसका पिता, तो उसतै न्यू पूछा करे कि बेटा, तन्ने लड़की पसंद है या नहीं, या तेरी जिंदगी में कोई है या नहीं। आपकी तो जरा सी लागी, मेरी तो जिंदगी बर्बाद होगी। मैं कित जाऊं, मैं के करूं? दोनों सगी बाहण हां, अक इब सौकण आला रिश्ता राखां, हम के राखां, न्यू तो बता दो हमने। के करें बेटा, के करें? तन्ने तो मेरा ऐसा दो पाटां के बीच में जी दे दिया कि न्यू नै पड़ूं तो कुआ, न्यू नै पड़ूं तो झेरा। ये आंगली ने काटूं जब भी दर्द हो, ये आंगली ने काटूं जब भी दर्द हो। कित जावां, के कहूं, के बाबू। बस, बस। बस। रोण की जरूरत नहीं है बाबू। ए बेटी, देख, मन्ने जितनी प्यारी तू सै ना, इतनी ए प्यारी रीना सै। मैं बेटी बेशक इसते दूर रहा करता, पर मन्ने या तेरे की ढाल राखी सै, तो मैं गलत इसके साथ भी नहीं कर सकता, तेरे साथ भी नहीं होने देता। तो बाबू, मैं बड्डी हूँ, मैं अपना फर्ज निभाऊंगी बड्डी होण का, मैं तलाक दे दूंगी ना। ना बेटी। ना, ना, ना बेटी। ये तेरा बाबू की आंख्यां में। कत्ती मत करिए। ए लाडो, तू तो तलाक दे देगी, यो गाम मन्ने जीण ना दे, न्यू कहेंगे अक मान ने बांडे से चौधरी बण्या। तो कोई बात ना अपनी बाबू। खून के खातिर वो गोद में आई ओड़ छोरी का तलाक करवा दिया, मैं बाहर लिकड़न का ना रहूं। तो बाबू, तन्ने कुछ कोनी करना, मैं हूँ तेरी बेटी, और तू रोगा नहीं। देख जीजी। बेटी, तेरा बाप की आंख्यां में तलाक देने तैयार हूँ। बोली है के? ए, सुन, बैठ, बैठ, बैठ। ए, बैठ। ना बाबू। मान साहब। मन्ने देख, सदा थारी माननी है। जो तमने कही मनमानी है, मन्ने फालतू वाला झेड़ा कदे नहीं करया बेटी। मैं दोनों हाथ हाथ जोड़ के कहूँ, इब के अपने बाप की एक बात मान लो, राख दो या पगड़ी सिर पर। हाँ बाबू, मानांगे हम। बता, के फैसला है तेरा? बेटी, मेरा फैसला यो है, अक दोनों बाहण इस एक के साथ अपना जीवन पार कर लो। हाँ, ठीक है, तेरा अपनी बाप। पतवार बना लो बेटी। इब इस ताक के तेरे बाप धोरे कोई रास्ता नहीं, ना तो मेरे आगे तो एक मरण के अलावा दूसरा कोई चारा नहीं है। ना बाबू, इसे बोल ना बोल है। मन्ने कोई एतराज कोनी बाबू, जे तेरी इसे में खुशी है। बेटी, जिसा थारा यो बाप, उसा मैं भी बाप हूँ। बेटी, म्हारी तरफ तो कोई गलती इसी नहीं होगी। बेटी, इज्जत थारे हाथ में है। चौधरी, पंचायती आदमी सै, 40 गामां में पंचायत्यां में बैठे सै, यो ठीक कह रहा सै। बेरा। कोई आंगली ठाणिया नहीं था मेरे मां ने। मान साहब, इब तो आपके हाथ में बात। तो बाबू, उस पर तो पूछ लो, वो सहमत सै अक ना इस फैसले पे? अरे, इब भी किमे मन में हो तो बता दे, किते और तीसरी भी हो तो वा भी बता दे, इब बताओ। बाबू, ऐसा के इतना गिरह ला लिया था हमने में। मैंने कही भी बापू, मेरी कोई मजबूरी नहीं, मैंने बताने की कोशिश भी करी, मेरी किसी ने सुनी ही नहीं। बाबू, बात तो वे भी सही कह रहे हैं, गलती तो उनकी भी कोनी। हमने भी जोर जबरदस्ती करी, ब्याह कर ले, पाछे बता लिए घरक्यां ने के हो रहा है, मान जाएंगे। ये तो नाटने थे, बहाने भी बनाए, मांगलिक हूँ मैं, इस तरह की बात भी करी। पर माँ ने सोची, घरां कोई मर्द माणस कोनी, तम भी न्यारे हो गए थे। अक ना, तू आ जाएगा, घर ने संभाल लेगा, किल्ले ने संभाल लेगा। मैं थारे ते जगह ते दूर था, दिल ते दूर थोड़ा ही था। या तेरी माँ भीतर की काली थी, न न्यू सोची कि बस ये बाप बेटी का मन नहीं मिलना चाहिए, म्हारा मन भी ना मिलण दिया इसने। गुंजन का बाबू, हम दो बारी मरते मरते बचाए सां, फिर म्हारा इसके ऊपर मन न्यू ठक गया अक यो हमने बचा लेवेगा। माँ, अगर राह चालता आदमी मदद करेगा तो उसके गैल अपनी छोरी ने कर देगी तू? कित बुद्धि जा रही है तेरी? तो गुंजन। अगर बाबू ते एक बार तू न्यू कहती कि हमने तेरी जरूरत है, के बाबू खड़ा नहीं पावे? तो गुंजन, आड़े गलती होगी बेटा। ए छोरी, इब न्यू बेटी, ई बात ने जितनी तम कुरेदोगे बाहर ताईं बात जा। और चार आदमी सुणे। बेटी, इन्नै आड़े दफन कर दो। बता दे, तेरी राजी सै? बापू, जिस तरह थम चाहोगे, मन्नै मंजूर है। बेटा, आज तो ये एक रोटी में तो आधी आधी खा लेवेंगी, कदे काल नै तीसरी रोटी मांगण जावे, वा बात हो तो बता दिए इब्बे। माँ, ऐसी लगे थमनै बात? हैं? लागै तो हमनै या भी ना थी, जब सिपाही। रीना तो समझदार है, तन्नै सारी सिचुएशन का पता है। हाँ, तो समझ गई मैं, लेकिन एक लुगाई खातर बहुत मुश्किल दौर हो है यो। जब नू बेरा लग गया उसके आदमी की दूसरी शादी हो रही है, चाहे खुद की सगी बाहण क्यों ना हो, के बीत री होगी म्हारे दोनों के ऊपर, सोच सकै तू इस बात नै? ए, मेरे पे के बीत री होगी बेटी? ए, मन्नै देख नै, मैं किस चौराहे पे ल्याके खड़ा कर दिया कि ना आड़ै जाण का ना उड़ै चक्कर काटूं हूँ। बस बाबू, इब यो फैसला कर दिया ना तन्नै, ये हम सारयां नै मंजूर। तो बाबू ठीक कह रहा है गुंजन, बता बेटी। माँ, मन्नै आज से अपने बाबू का फैसला नहीं ठुकरा। बस तो है ही वे। अर जो पहले थम लड़ ली, जो झगड़ ली, अर इब दोनों भाण मिल के ना रहोगी, बंधी बवारी कती। बेटी, घर तै बाहर कदे आवाज नहीं आ जा सासरे में कि ये दोनों बाहणां के चोटे पाटे हैं। ना बाबू। हाँ। भतेरे कर लिए चोचले, इब आगे कोनी हो। बस तो बेटी। इब रो मत ना, आंसू पूछ ले। बस रो मत ना चौधरी साहब, ये तो हो गया जो कुछ हो गया। भाई, आप सभी को सबसे पहले तो हाथ जोड़कर प्यार भरी राम राम। तो भाई, हमने स्टोरी में के दिखाया है, माँ बाप अपने बालकां का ब्याह कर दे हैं और बाद में फिर चोटे पाटे हैं। कदे छोरा नू कह मन्नै या पसंद कोन्या, कदे छोरी नू कह मन्नै यो पसंद कोन्या, मेरी पसंद का कोनी। तो भाई, जब भाई हम अपने बालकां का ब्याह करां ना, तो उन तै नू पूछ ल्यो कि भाई, तम किसे नै पसंद करो हो या नहीं, क्योंकि हम बिराई नार नै ल्या के घर नै बैठा द्यां हां, फिर उस गेल अत्याचार करां हां, कदे उसनै किमे बहाने मारां, कदे किमे, फिर तलाक होते हांडै हैं। तो इससे थारी थारी बेइज्जती कोनी होती, दो दो परिवारां की बेइज्जती होवे है, गाम गुआंढां में बेइज्जती होवे है। तो भाई, मैं तो यही कह रही हूँ सब तै कि एक बार अपने माँ बाप तै बताओ या फिर अपने बालकां तै पूछो कि भाई, तमनै ब्याह कित करणा है या हम अपनी पसंद तै करां। बाकी बाबू बतावेंगे। भाई, पहले जब हम छोटे छोटे थे ना, या पढ़्या करते, उस टाइम पे एक चीज देखी होगी, घरां में कित्ते बालकां का भाजण भूजण का कोई रेयर केस होया करता, अर वे भी कवारे छोरा छोरी भाज्या करते। ईब तम घर घर 80% इसा काम हो रहा है कि जब दो दो बालक हो ले हैं ना, जब वे प्यार जागे हैं अर वे भाज्या हैं छोड़ के परिवारां नै। भाई, इसका कारण मेन यो सै, अब पहले वाला टाइम नहीं रहा। इब समय के साथ चालो, अपने बालकां की राय लेके, एक दूसरे तै अच्छे से सलाह लेके जब ब्याह करो। और भाई, म्हारा यो चैनल सै सोनी सिनेमा, भाई, आप लोगों को यहाँ पे अच्छे अच्छे प्रोजेक्ट देखने को मिलते रहेंगे। भाई, इसको लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना। और इसके अंदर जब सब्सक्राइब करोगे ना, तो एक घंटी आओगी छोटी सी, उन्नै बजा दिया करो टन देना। उस पे न्यू आंगली मार दिया करो, अंगा ना लागता हूँ मैं, कति आसानी तै दब जा है। और जो भी नया प्रोजेक्ट आओगा, वो थारे धोरे पहुंचेगा। हाँ। तो भाई, जय हरियाणा, जय भारत। ये तेरा नंबर आ गया। तेरा मतलब क्या बीच में फोन लगा? चल, चल, चल। ये बड़े चल। यार, हाँ? ये तो उन्हीं का गिर गया, दिखा चश्मा। चल, तू ये रख ले। मैं क्या करूंगी? आग लगाऊंगी ठा के ना। चल, तू आ जा। सही बात है, तेरी माँ मर रही है, अर रीना का बाबू कोनी। आजा बेटी, आजा। अरे, बाय बाय कर रहे हो।